तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज हमर कुछ विशेष कार्यक्रम हे, ओकर लिए हमर दीदी आए हे, रायपुर बिलासपुर वाली हे। अउ ये दे हमर का कथे, मिसेस सुमन बाला बाई, मोर घरवाली ए कदवा। तो बेचारी हे ना, आज मोर बर्थडे हे, तेकर बर विशेष तैयारी करत हे, का का बनात हे आप मन ला हमर ब्लॉग में मस्त बताबो। बहुत अच्छा कुछ कुछ कार्यक्रम होने वाला हे अउ बड़ा बनत हे। खाए खवाई के कार्यक्रम होने वाला है। तो का का बनत हे आप मन ला ई मन के जरिए आप मन सुनाए के कोशिश करथे। तब बता जी, का का बनत हे? बरा। बरा। अब का का रही खाए पिए में? का करी ओला, काबर बताबो, हम खाए खातिर देख लिहा ना। ऐसे का? हाँ, सरप्राइज हे भाई, बर्थडे हे तो सरप्राइज पर करे हन कि ओला आगू में बता देबो। तो संगवारी हो, ओकर बर कुछ कुछ ये दे, ये का हे? नारियल के चटनी बनत हे। ये दे दीदी बतात हे। नारियल के चटनी बनत हे। अउ का बनही दीदी? ग्रीन चटनी बनही। अउ का बनही? चना के चटपटी बनही। ओहो। अउ बड़ा। बड़ा। लार थोड़ी तक अउ फुटू। गए हो? लार थोड़ी टपकत। नहीं, नहीं, लार ते टपकही भाई। तो संगवारी हो, तैयारी चलत हे घर मा। अउ आज मोर बर्थडे कदवा। त संगवारी हो, जे जे मन मोला विश करे हे, जे मन नहीं करे हे, ते मन ला मोर तरफ से धन्यवाद हे दिल से। अउ आप मन ला जैसे आना हे, खाना हे बरा ला ना, त संकेरे ये 8 बजे के पहली पहली। अउ जगह के नाम हे रायगढ़। बाकी नहीं हे ते मन ला पार्सलो कर देबो कदवा। तो संगवारी हो, आवा आगे देखाथन आप मन ला का का हे। चला ठीक हे। आजा। तो संगवारी हो, बर्थडे वर्थडे चलत हे। ये तो मोर लइका मन घलोक आगे हे। आ ये देखा, मोर ले ज्यादा ये चमक जात हे भाई, गौ की बर्थडे तो मोर हे। तो कैसे बर्थडे तुम्हारे से चमकना तो तो सुन तो, त का देबे मोला, कुछ गिफ्ट में कुछ चाहिए भाई। गिफ्ट ला हमन नहीं बता, बाद में बताबो ना, देवे खानी, केक काटे खानी। केक काटे खानी बताबे? हाँ। त चला संगवारी हो, आवा आप मन ला किचन के सैर कराथन, किचन जजंग बजंग हे, अउ ध्यान देबे, सामान में ध्यान देबे। यार, ये तुम्हार काय हे? नारियल चटनी। नारियल चटनी बनाए बर ए। अउ ये हर काय? ये हर नारियल। ये संगवारी हो, का बनही जी? पुटू। दीदी, पुटू के का बनाबे स्पेशल कुछ? नाम वाम हे कि नहीं? अभी स्पेशल बनाही। स्पेशल ग्रेवी का, पुटू की ग्रेवी बनथे। हाँ, तो संगवारी हो, पुटू के ग्रेवी बनही कहत हे। मैं अब जानथेन त गौ कि ना, दू तीन घा मोर जन्मदिन होतिस गा, अतकी तार पकवान बनही जानथेन त। हाँ। ये दे, काय हो दीदी, निकाल दिखा तो वो बनी। छट्ठी में नहीं बने रहिसे जी? छट्ठी में बने रहिथे ना जी, ये दार। संगवारी हो, उरिद दार हे, जेला अभी बड़ा बनाबो कहत हन। अउ ये हर काय दीदी, एला का बनाबे? चना के चरपटी। चना के चरपटी बनही संगवारी हो, एदे फुलोए हे दीदी, हाँ। देख काय हो? चावल। ये हे चावल। बड़ा में मिक्स होही। बड़ा में मिक्स होही कहत हे दीदी, हाँ। त थोड़े अलग टाइप की बड़ा बनही ना। का बड़ा बनही? एहर चाउर मिलही ओमे, हाँ। अउ का कथे, अउ का मिलाबो? चना दाल मिलाबो। तो जाना तो धनी तेला बताता है, चाउर ला मिला के तहन भात झन बना देबे। हाँ दीदी। बताओ तो सब बैठ के खा लिया ना, ऐसे करके सब बैठ के करके। ऐसे का? खा लिया, बनही तो पता चलेगा। बनही तो पता। बने के बाद पता चलथे ना, इसमें थोड़ी पता चलथे। ऐसे का? हाँ। चल ठीक हे भाई, बने के बाद पता चली। तो संगवारी हो, मिक्सी के, हमर किचन हे, जजंग बजंग हे। अउ लइका मन एकर खेलत हे, गोड़ हाथ टूट जाही रे, रे। हल्ला नहीं करो, काहे हल्ला कर रहे हो बेटी? तो क्या कहना चाहोगे, पापा का बर्थडे है, दो शब्द कुछ हमारे जनता जनार्दन को बोल दो। पापा के बर्थडे के लिए कुछ बोलो, बोलो ना बेटी, प्लीज। हैप्पी बर्थडे पापा। ले डिक्की, तू भी मेरे लिए कुछ बोल दे प्लीज। Happy birthday. संगवारी हो, सब दुआ। Happy birthday पापा। त संगवारी हे, कुकर ला निकाले बर कहत हे, त ए दे भाई, कुकर के कार्यक्रम चालू होबो कहरी कहत हे, त ये दे कुकर ला निकाल दे हो। कुकर म ये दे चना ला डालत हे। चाय पीबो? चाय ला पीबो ना जी, एला गरम करना। दीदी का कहत हे, एला का करत हस ओ? हाँ? अभी सीटी लगी। सीटी मारही कहत हे दीदी, मार दे सीटी, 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 मार दे सीटी कहत। सीटी चलही कहत हे, त एला मतलब उबालत हस का? हाँ। त एकरे हमर रेसिपी बनही, अउ का रेसिपी कथे? ओला चना चरपटी। चना चरपटी का, महू रेसिपी। चना चरपटी, चना गरम। ऐसे का? तैं खाली कुछ करत धन, खाली तो संग देवा, तेला बताते हैं। मैं संग देवा हूँ, हाँ, खाली छू छू देखत हस, तहन बनेच करे हो, थक गए हो, झन कहे भाई रात बिकाल के। हाँ, तो गोड़ा पिरा देता। ओ, आज 15 अगस्त मना के आए हैं, हाँ, तो हाथ पिरा दे। ई हम तो मुड़ी में बोहिर से लागत है संगवारी हो। तो जय भारत माता करत रहे। हाँ, चल ठीक है। नमक, नमक। नमक हे, ये दे हे, कुंटा कुंटा में कर दे हन एस्टिमेट ला मोर। त दीदी, आज मोर बर्थडे, तेकर बारे में दू शब्द कुछ मोला बोलना चाहबे या कुछ गिफ्ट देना चाहबे? मैं तो लेहे तैयार हूँ भाई, मैं मना नहीं करूँ। कुछ गिफ्ट खाना बना देथों तोर बर, अच्छा गिफ्ट देगा तोर बर। संगवारी हो, ठगा थे, ठग के निपटा दे भाई। देखो भाई, खाना बनाना ना, मतलब अनेक प्रकार के साग सब्जी, रकम रकम के नाश्ता है, तो हर गिफ्ट ही समझो ना भाई। तो संगवारी हो, हमर दीदी बिचारी बिलासपुर ले आए हे, बिचारी हे, विशेष बुलाए हों त। विशेष खाना बनाए बर बुलाए। नहीं, नहीं, खाना बनाए नहीं बुलाए हैं भैया, बर्थडे पार्टी मनाए। भाभी आके किचन में लगा दे हा। हाँ, तो वो मया है, वो पगली कहाँ लगे? मया दिखा के ना यार, ज्यादा मया कर देते हैं। तो संगवारी हो, सोडा वोडा ला का का ला डालत हे दीदी हा। और चोखट रेसिपी बनाही, गौ ठगत नहीं हूँ, विश्वास करा। और चाय ले दे दे, ढारत हे। ये दीदी देख बे। काली चाय, काली चाय पीही। हमन तो काली चाय पीथन संगवारी हो, आप मन का चाय पीथा बताइए। अरे कम करना हो, आजकल नहीं पी सकूँ मैं। हाँ, तो मैं पीना सोडा, सोडा। हाँ, तो नहीं, मान हो, थोड़ा दे दीदी ला। तो ऊपर में दिया तो क्या, देखो, देखो। वो देखो भाभी, दोनों वाला हटा दे, ठीक है, साफ कर दे। थोड़ा किचन साफ कर देना यार, देखा तो जनता मन चक्की हाँ, दे दे, जजंग बजंग है तेरा। प्लीज, do not जजंग बजंग ji, please. चोचो बोरो बढ़िया व्यवस्थित ढंग के रखो, कहा थे। चोचो बोरो। नहीं। कहाँ चोचो बोरो है जी, धीरे धीरे। अवतरण दिवस मनात हन, तो समझ में नहीं, कहीं जाली सर्टिफिकेट थोड़ी बनवाए रहो। अब हमार बेटी हो जात हे। हाँ जी। आई। 15 अगस्त 1947 में पैदा होए रहा कस लागत हे, त अभी तक ये अति ता कैसे है? त मैं कहत हूँ, मैं अतका विशेष दिन में जन्मे हूँ, तो ओकर बारे में कुछ कहना चाहबे का? विशेष दिन में जन्मे हा, त ओकर बारे में बस यही कह सकत हूँ कि पिछले जन्म में जरूर कोई सेनानी रहे होही हा, या फिर का पता भगत सिंह के गुरु चेला या कछु रहे होही हा, त जाके 15 अगस्त में हाँ, हाँ। पैदा होए हा। ये रे, चालू हो गए हे, दिला। लेकिन कई बार ऐसे भी होथे ना, 15 अगस्त को कई बार होथे ना, ए, 15 अगस्त के मोर जन्मदिन ला करवा दे, तो वो दिन पैदा होए रहे वाला। और कई झन जनवरी में, 1 जनवरी नया साल में पैदा, उसने भी सर्टिफिकेट बनवाथे। हाँ। काम ला भी निरंतर करते रहा, ब्लॉगे के चक्कर में रहबो ना तो भूख मर जाबो का। हाँ, तेन जल्दी कर, मोर का काम हे, तेला बता तो। नारियल ला फोड़। नारियल फोड़, हाँ। हाँ। पूजा कर ले तो कहीं फोड़ ला, हाँ। हाँ। आई? हाँ, मजाक में रहती तो सीरियस में फोड़ देगा। क्या लग रहा है? हाँ, चल ठीक, ला के दे रहे हैं मेरे को। ओ, दिया बाती भी कर लियो, है नहीं, ओकर नहीं। हाँ। हाँ, ओ धूप जला दे। तो संगवारी हो, मोर बूता ये हर हे कि मोर नरियल फोड़ना हे, चाहे का करो, मुड़ी फूटे का देवा, लेकिन देख रहे मुड़ी फूट जाती था, सोने में सुहागा हो जाती, डरवात हे, झक झिक करवात। रायता ला, रायता ला बनथे ना, उसमें सेम नारियल चटनी। त मैं पूजा पाठ कर लो पहली। हाँ, कर लो। चल, चालू कर दे। आज फुल मजा आही गा। पानी डाल करबे ना। देख। ए दादा। जल्दी हो जाथे, हाँ। कौन आए खाऊ कर? नहीं, हो गिस। हो गिस, रहन दे, हो गिस तो हो गिस, रहन। गए, गए, हो जाथे, दुए तीन घाव। जाना जी। समय में खाए मिल जाही कहूँ, लागत संगवारी हो। मोर बर्थडे हे तो जा मारे, लेकिन एमन ना, का कहते, बड़ा शुरू चुर जाही और बर्थडे ला बर्थडे हे तो बहाना हे गा, हमन ला तो बड़ा खाना हे। ये हुई ना बातें, भाभी एकदम मोर मन के बात करे से, बर्थडे सड्डे तो बहाना रथे, और अतकी बुड़गा के कोई बर्थडे मनाए। एक ठे एंजॉय के है, वो रथे गा, बर्थडे। अच्छा, हा। ठीक है, ठीक। है नहीं? आन साल बिल्कुल सब कहानी कैंसिल है दादा, ये बात जाने दादा। संगवारी हो, आन साल में है ना, एकदम ना बढ़िया से लाज वाज में करबो कहत हूँ, ये साल में घर में कर लेथन। अभी परिस्थिति हमला लाज लागत हे तुम्हर के गोठ बात सुन के करवा, हम लाज में करबो कहत हन। युग हो गए हे, पहले सिलबट्टा में पीसे, तेकर टेस्ट अलगे था। हो गिस, हो गिस, देख। बस हो गिस, हो गिस, हो गिस। हो गिस, हो गिस। नहीं जी, तो पहले के मन कतना मेहनत करिस हे। कतना मेहनत, पानी थोड़े डाल। कतना मेहनत करेन, पूरा 1-2 घंटा ले पीसे पीसे, फिर ओकर बाद अभी मतलब कि इतना इलेक्ट्रॉनिक, इतना आधुनिक हो गए हे कि 2 मिनट भी नहीं लागत है दाल पीसे। पानी कर कर करा चिपकही तो फिर जर जाए। ज्यादा पानी डाला दी। हाँ। हाँ, ले तो चल, ठीक है। देखे बर तो ये लगा के देखा था। तो नहीं आते हैं? नहीं आते। ज्यादा फुल हो जाते हैं। हाँ। नहीं आते, ज्यादा, ज्यादा, लेकिन मैं ऊपर ले ज्यादा। आलू तो नहीं देंगे। नहीं। आलू तो नहीं देंगे, आलू तो नहीं देंगे। ये हरे बर्तन धोइया, मैं हूँ बर्तन धोइया। संगवारी हो, आज मोर बर्थडे है, लेकिन मोला बर्तन धोवाथे, मैं बहुत दुख लगा संगवारी हो। एकर ले निपोर बर्थडे भी निपोर झन मनाना कतला। का करबे भाई? का करबे? होथे। धोखा देबे धोखा पाबे, बाद में तैं पछताबे, ठके मोला बर्थडे तैं मनाए हस मोर बाला बई। तुम मोरे डौकी हो, मैं हूँ तोरे डौका। जरा जांगर चला के सनम, जरा चाय पिला दो यार। कतेक घा चाय पिया हा? हैं? दू तीन घा पी डारे ना चाय। ए दे कराही हा तीपत हे, जल्दी पीठी ला तैं डारना, दुनों बैठ के झाड़बो ना यार। बरा हा बने मा तो टाइम लागही ना मोर जान। जल्दी, जल्दी करो। जल्दी, जल्दी, ना, थोड़ी तेल, तेल डाल ना, तेल, तेल। डालना तो पानी। एती लइका मन के भी सज बज, एमन के अलगे पार्टी चलत हे। का करत हे तुमन? मोबाइल में भुलाए हा? हैं? कैसे? दुनों लइका मोबाइल में भुलाए हे रे ददा। तब आशी, आज तोर पापा के बर्थडे, कैसे लागत हे बेटी? अच्छा लागत हे। त आज तैं काकी नहीं बने वो? त बन ना वो काकी। नहीं, नहीं। बन जा। नहीं। अउ कका ला कहाँ खेद दे हस? काकी, कका ला कहाँ खेद दे हस? अउ सब बने बने? हाँ, बने बने। अउ तुँहर बेटी ह बने हे? हाँ। अरे बने हे? हाँ, बने। अच्छा, लेवा त जात हन, है? टाटा। बाय। बाय। त संगवारी हो, आज जन्मदिन के अवसर में श्रीमान जी एदे पूजा पाठ करत हे, भगवान ले मन्नत मांगत हे कि जल्द से जल्द मैं नौकरी पा जाऊं। अउ का का भगवान ला मनात हे कस लागत हे, कछु कहीं का का के टुरु फुसु गोठियात हे ओदे। अब भगवान ह सुनत हे धन नहीं सुनत हे, तेला तो भगवाने जाने। घंटी ला भी बजाओ ना जी, ता तो सुनही भगवान ह। घंटी ला तो नहीं बजाए हे जी, घंटी ला। त काय मांगे हे जी भगवान ले? देखिया दादा, गुस्सा में तान झन फोड़ दिहा मोरे मुड़ी ऊपर। ये दे बड़ा हर अब बने के शुरू हो गए हे संगवारी हो। ये दे मोर भाभी बनात हे अउ तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। चटनी तो जोरदार बने हे एकदम। का लागत हे ये देखो? का लागत हे? कि बड़ा मिठाही? का लागत हे कि बड़ा बने फेंटाय होही? का लागत हे कि नमक थोड़ी डलाय होही? तो संगवारी हो, जानने के लिए दू झन और वेट करा, मैं चरम चरम झाड़हूँ, त आप मन गम पाती है। चला, आगे की कर। त बतावा भाभी, गर्मी में पसीना भी कोरा चुचुआत होही कि? हाँ जी। संगवारी। अच्छा लागत हे कदा? खुशी हो। मजा आथे? हाँ, बड़ मजा आथे। बहुत दिन बाद बनाए बर मिलत हे। संगवारी हो, लगभग हमर बरसों के सपना रहिस कि हमर घर में कुछ बड़ा बनाबो करके, आज वो सपना पूरा होथे। काबर कि मोर बर्थडे संगवारी 15 अगस्त 1947। हाव जी, हाव जी, बर्थडे बॉय हो आज तुमन, बर्थडे बॉय हो। ये दे, ये हर रही नरियर चटनी बनात हों एला। मैं का बनाहूँ, दीदी बनाही, मैं तो खाली धो मांज दे हों एला। नहीं बनाते घर में रहेन ना, त बनाओ ना, त वो सेवई के तीन चार परत वाला बनात रहेन, त मोर बाप एक दिन जा गइस, "ए, का तमाशा बिभोर का है?" कहिके। तो ये बंद कर दे रहे संगवारी हो, लेकिन फिर से दीदी हमर एक आशा दीदी बेचारी बिलासपुर ले हमरे बर आए हे, अउ बेचारी ला कामे जो भिड़ा दे, देखा ना, आप मन भी देख सकत हा। अउ का चोखट मजाक बड़ा बनात हे, बता दे बड़ा ला। त बतावा जी, कैसे, एला का करना दीदी? का का मिला के बनात हे भाभी? हाँ? एला घसा। घसना नहीं है वो, मतलब कि छिलका उतार दो। पूरा ना खाना खजाना है भाभी हर। तो एक में डाल दे। जब भी आथे कुछ स्पेशल बना के खवा के ही जाथे। छिलका निकाल दो। कैसे जी भाभी? छोटा सा। हाँ। बतावा ना जी, काबर चेहरा लुकात ह? लुका ले तोर चेहरा ला। नहीं लुकात हूँ जी, तुम्हें का लुकाए वाला बात। अउ चटनी तो जोरदार बने हे संगवारी हो, ये दे देख सकत चटनी में का का मिला है, कुछ बता दे तू सब। बहुत ज्यादा टेस्टी लगत हे। का का डाले हे भाभी, बता दे, सिखा देवा महू ला। थोड़कुन गारी झन खाहा, उसने बनाहा महू। सिंपल जी, ज्यादा कुछ नहीं लगे, वो चटनी ह ज्यादा टेस्टी बनथे। तो का का डाले हे दीदी, का का हे ओमा? चना है बस, अउ आलू। आलू। अउ? धनिया पत्ता, मीठा लीम पत्ती। अउ? अउ छोंक हे मीठा लीम पत्ती अउ सरसों के। अच्छा। बस। बस। सादा सिंपल है, बहुत टेस्टी लगथे। सही बात, संगवारी हो। हाँ। लहसुन, अदरक अउ एक आयो। ये ह कुटे चना। कुटे चना के ओला धो के, फुलो के हाँ, डाले हस। डाले हन। एकर सब मिक्स, ओकर बाद नारियल, ओला ग्राइंड करबो। हाँ। ओकर बाद का कहते हैं, तेल डालबो अउ फोरन दो। का कहते हैं जी? फोरन देंगे ना तो। हाँ, तड़का। हाँ। सरसों अउ मीठा लीम पत्ती के। अच्छा। अउ सूखा मिर्चा लास्ट है ओकर बस। फिर हो गए रेडी। हाँ, फिर हो गए। बहुत टेस्टी लगथे। तो ये देख सकत हो संगवारी हो, बहुत ही ज़्यादा शानदार तरीका से बनाया जात है आज खाना पीना। ऐसे लगत है पूरा पकवान के तो आज भरमार ही लगे है। खात खात पेट हर कोटना बरोबर भरही कस लागत है, तहू ले जगह हर बाचेच रही। भूख लागत है बेटी? हाँ? अउ तोर आघू के दांत ह कैसे, कोने ले गिरे? ए? त गोठिया ना वो। ए? ए शर्मिली दई ए, भारी शर्मात रथे। अउ मोर कुंदरू बेटी हर ना, ना तो शर्माए, ना तो लजाए, हर ना गोठ करे ला कर देवेला। इला, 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 इला गोठ करे ला। का खेल रही हो? अच्छा, ये, हाँ, वेरी गुड। कहाँ कहाँ पे लगेगा, चलो बताओ जी। ये। हाँ जी। आसी बेटू, ए आसी, आसी। हाँ? आज पापा का बर्थडे। आज क्या पापा का बर्थडे है? बर्थडे है? हाँ, बर्थडे है। तो बर्थडे वाला गाना गाओ ना। हैप्पी बर्थडे पापा। इधर देख के, अच्छा, जोर से। हैप्पी पापा, हैप्पी पापा टू you, happy पापा। हैप्पी बर्थडे टू you बोल दे। हाँ। पापा। हे हाँ हाँ करता रथे का, लइका मन गाना सुनबो कहत हन, त ले काय काय जोरत हस? तो संगवारी हो दे, का का करवात हे दे, दे, काय हो? अभी सिखात भी है, इसमें काटना है इसे। हाँ। ले बनाई, सब व्यवस्थित ढंग से करना है करके। अब मैं तो काटे ला भी नहीं जाना संगवारी, जिस हिसाब से भाभी ह सिखाए हो, उस हिसाब से। काटे साटे बर जाने में लागथे वो, मैं का जाने में लाग नहीं लागे। चुपचाप काटबे त काट, किचर किचर झन कर, ठीक लागथे मोला। महू ठीक लागथे। अच्छा, एक्स्ट्रा नहीं करबे ना, जो सिंपल कर सकते करबे। चल, चल, गाना चालू हो गया। अब का चलत हे, अगस्त, अगस्त के महीना में ना पूरा मार्च के गर्मी बरोबर लागत हे। हाँ, ठीक है। हाँ। का लागत हे? तर बतर एती ले ओती निकलत हे। नारियल चटनी के व्यवस्था करत हन एला। हाँ। देख लो, नारियल चटनी में का का लगथे, तेला देख लो भाई। तहन ले ना, अगले बार में हर बना। चल ना, लागत हे, हो गिस होही त ओमन ल दे देबो यार। हेलो। हरे चटनी वाला देना है। हाँ, वो चटनी है, वो भी चना चटनी है। अउ एला थोड़ी देना है। नहीं, एला हम दे। एला नहीं, हम लोग खाबो। हाँ। ये मजा नहीं कहा था। हैं? ये अवसान नहीं मिठाई का, ओकरे वही चल देबो कहा था संगवारी, गलत है समझ। भैया लगे रही नाचे बर कही है ना देखे। हाँ। इसे नाची लाल लाल। ले नाच देबो एक ठिकाना में। अतके हो तो देंगे बांटे बर। हो जाही तो चल ना, चल यार। वो बर्थडे खुशी में थोड़े। चलो ना, भोल बांटत जाना। हाँ, वही तो। चलो ना भाभी, ये वाला ना। तो नारियल चटनी ले दो ना, तब हम थोड़ी सब खाए रख दे फ्रिज में। ले जा, आधा आधा रख दो। टाइम लगी ना। संगवारी हो, बरा बन के तैयार हे। चर। हे, पीठी हे रे, दादा रे, पीठी रे। बहुत ज्यादा नहीं होता। तीन पौवा करे मोर दाई। हमन सब खाथन, पूरा देह बर हो जाथे। लेकिन हाँ जी। खा अभी। बने ज्यादा हो जाथे। का? चटनी? हाँ। चार, पाँच, बहुत जन हो जाएंगे। कतकन कतका झिन उमन हो दीदी, चारों झिन के बांटा दे ना, उतने झन देबे, एक झिन के बांटा भाई। मतलब उसमें बने, ये बने बनी का? त हमन भले कम हो जाई त बन जाई, मतलब। बहुत बढ़िया। टमाटर ये हो देना है। चला। तो भैया बोल रहे अभी कहाँ ले? आए? हाँ जी। किसे नहीं आते था अभी ले? नारियल के लगी है। नहीं लगती नारियल। ये दे बड़े बड़े थाली में देना यार, छोटे छोटे थाली में कहाँ हो जाएगा? बड़े बड़े थाली में जो होते तो हम छोड़ के आवे तो फिर वो दे जाते। हाँ। ये रही ना वो वाला प्लेट देबो। लइका मन बर कुछ पहला जुड़वा दा। हाँ, लइका मन जुड़वा दो। जुड़वा दा तो हम। एक एक ठी में दे दे तुम्हारा लइका मन। तो गरम है ना? गरम में भांटी जाना था ना, हम बस ले वाला है। तो ओकरे बाद दे नीचे के लगा। मुझे दूसरा हम नहीं जानते बनाए बर, बहुत लेकिन बहुत गिल्ला हो, बहुत लगा थी। हाँ, नहीं, मतलब ना, ये देख ना, ऊपर ओस नहीं बना थे। ना, एकदम बहुत सुंदर बनती। चल, चल भाई, तोर हाथ देखाबो ना, त तर जाबो कदे नहीं। का बता रहे, तैसा खा जाना मोला। हाँ, ए रे, बड़ा नहीं खाए हो। देख हूँ अभी लइका मन ला। भारी चिट्ठा जी, ऐसे करत रह। दे तो कैसे लागत हे, करत रह। ए संगवारी हो, मैं खुद खात हूँ। हम बाद में कहाँ है? इधर पकड़, हम देखे था। एक, ना, ना, मैं हाथ में ऊपर करती हूँ। जाओ, बैठो, बैठो तुम लोग, इधर नहीं आना। लास्ट में भजिया वाली भी बना दो। हाँ, गुल्ला, गुल्ला। ये दे दे, लइका मन ला। गिरा हे यार, बड़े में दे, नानमुटी मत दे, का होता। अरे, गिरा दे, मत दे, ये मत दे, मत दे। गिरा। नहीं, ये गिरा है। भैया खवा बेटा। ए बेटा, सुनो ना, सुनो ना। हो, हमन से पहले हमन अपन के एकर जो हमर आस पड़ोस हे, तेमन पहली खवाना चाहत हन। अब ये दे, ओकर हेर डारे हे। त आवा संगवारी हो, अपन ओकर घर की ओर चलथन। त आवा। त संगवारी हो, ये दे टिक टाक ला बजा लिया जाए। खोला, खोला, ऐसे कहा। त ये दे हमर पार्सल आ चुके हे। कहाँ हे नोनी तोर मम्मी हो, तोर पापा कोई ला भी बुला सकत हस। ये भाभी गर्मे गर्म। हमार तरफ से गर्मे गर्म कुछ उपहार लेके आए हैं छोटे से जन्मदिन के अवसर पे। मोर जन्मदिन है, आने के नहीं हो। भैया। Thank you जी, दे भाभी, चला, आवा, आ जीतेंगा। ठीक, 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 ठीक। ये दे भाभी, मोर जन्मदिन के उपहार हे कदवा, मोला एक बर्थडे विश कर दिया है। त ये दे हैप्पी बर्थडे कहत संगवारी हो, ये दे, दे दे, चल, बड़ा हे, गर्मे गर्म खाना हे। एकदम, लेकिन खाली वाला भी पहुना पहिया हे। त ले ना बर्थडे विश कर दे यार। त संगवारी हो, हमन खाए ले पहली हमन ना, हे, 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 दारू पी डारे हे गा लइका गाँव के। खाए ले पहली एक हमन कहेन पारा परोस के पहली बांट दिया जाए। एहू ठक ठका जरा निकलही, तेखन बाद में देखा जाए। भैया के ठक ठक थारी देवा हो गई, हो गई क्या? बड़ा क बहुत कमी नहीं है, लेकिन थारी क कमी है हमारे का हो। बेटी, चलो ठक ठकाओ।